बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम लम أنت لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد وبصل على النبي الكريم ورسول سيد الثقلين نبي الحرمين جاد الثقلين الحسن والحسين الكريمين أبو القاسم محمد وعلى الطيبين الطاهرين المعصومين المظلومين خصوصا منهم حسين الوريد بريد حسين حكم الوال واليسر شبيب برامت كانيا لطوا غریب گھولتا ایک حالات 480 زخم لگے آباد ہو روحن والا حسین تے تو لوگوں ماں غریب دی پیو ماں غربت دی حقل ہویا خیام میں یہ پیگے میں ستو پیو زمین تے جھڑیو کربلا دے نیارے ننڈیوں ننڈیوں بات کھڑی تے تو بابا پت کرے سزا پان ہلیو چاہ او بکھے کھڑی علم بدھایا تو دے دشمن دے جو پتر تیرو نیو پی غریب نہ ہو سترو عباس مولا آیاتی دے روئن وارا لگواد نبی گیت ڈھڑیوں بی بی سہن تے ون مافضا حسین کے خیمے میں وٹیا جنے حسین خیمے میں آئیو یہ اثر کے کھڑی رباب جے تو کھڑی بھلی وان مگر مکھے نے متیار کرے دیا اللہ جانے کیڑے
सचको अखियों बाल पी मैदान खयो थो वञे असरा पानी घुरंदई पी पानी न मिलंदो पर जे मिले त वाइदो कर पान न पीअंदे लारा जे पुट खेॾ ॼा तोड़े हुसैन लब सावा थी पवन मां चौदस ज़हरा तोड़े नंढड़ो पर पान न पीतो वई अम्मा मैदान वञण तॾे रोइण वारा बीबी तयारी पई थी करे बकचोला पाराए हुसैन चए छा थी करे तेजी मता पानी प्यारण जो नाचे पानी हारती पवो ये बनाऊंगा साईं चोलो एक कफन में खड़ी हुई न मुझे असगर जे गले जो खून लगा लो मैं सर में चौना मुझे अल्लाह मुझे शरीर जो कीड़ो जुर्मो सच को मौला ताला मुझसे कबूल करे हुसैन जे दुआने खड़ी वञा बीबी तेरी एक मिनट भी मन ढो अमामो बदलाया अमामो खड़ी आई साईं बदलाने शुरू कयो जेको पांच छजो होई नहीं मां मारगा में रोइण वारो ये मां सकी खाड़ी ॿुधण लगी ज़मीन खे ज़लज़लो आयो हुसैन खे जो छाती करी चएथी तूं जो ग़रीब तोखे अकबर जी मौत मारे छॾे तोखे अब्बास जी मौत ग़रीब करे छॾियो तयार करे ॾियईं कायनात जा बादशाह सचको मौला कबूल करे जो पंहिंजी इबादत कजो ईअं हुसैन खयो पंहिंजे सीने सलाह रबाब चए थी इहे न खण हिन जो सर कुल ते तूं ॿाहिरि वेंदे हिन जो मुंहुं मूॾे हूंदो जेसि ताईं साम्हूं रहंदो बदिले जो मुंहुं पई ॾिसंदा मुंहिंजो ॿोली नथो ॿोले सघे सैयद मुक़द्दर सदो इमाम मारगा ॾही जी रात हाज़िरी आहे जंहिंजी औलाद न थींदी हुजे जिथे पींघो बणायो अथई उहा मुंहिंजी मां भेण हुई बे औलाद पींघे जे क़रीब पाणी जो प्यालो भरे अचे अॼु ॾही जी रात पींघे खे इहे लोॾे जीअं मां लोरी ॾींदी आहे चए रबा अञा वञो अथई त खणी आ असां पाणी खणी आया सचको मस्त मुझे बाबा अचे इमाम ज़माना ज़रूर ईंदो दुआ करो चओ मौला असांजो पुरसो कबूल कर रोइण वारा इहे सर खे खणी हुसैन ॾियो ॾिसी सघो मुसलमानो मुंहिंजो पुटु उञो बेग़ैरत खिली ताड़ियूं मारे चवनि था मुंहिंजे पाण खे लॻी अथई नालो
मन मां